बलौदाबाजार म तीन विधानसभा क्षेत्र के जम्मो वोटिंग मशीन ला स्ट्रांग रूम में सील बंद करके रखे गिस। केंद्रीय सुरक्षा बल के जवान मन ला करे गिस हे तैनात। प्रदेश के अलग-अलग जिला में कल लोकसभा चुनाव के तीसरा चरण के तहत मतदान की प्रक्रिया पूरा होए के बाद इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन ला सीलबंद कमरा स्ट्रांग रूम में बंद करके रखे गे हे। अइसने ही कार्रवाई बलौदाबाजार के जिला मुख्यालय में भी होइस, जहां के निर्वाचन आयोग के सामान्य प्रेक्षक संजय कुमार और जांजगीर चांपा लोकसभा क्षेत्र के सामान्य प्रेक्षक के प्रतिनिधि रमाकांत दुबे के मौजूदगी में सहायक निर्वाचन अधिकारी के मार्गदर्शन के अनुसार सबो ईवीएम मशीन ला स्ट्रांग रूम में सील करके रखे गिस। स्ट्रांग रूम ला बंद करे के बाद यहाँ सीमा सुरक्षा बल के जवान मन ला तैनात करे गे हे। उप जिला निर्वाचन अधिकारी डहार ले बताए गे हे कि अब ये कमरा केवल मतगणना के दिन 4 जून के ही खोले जाही। फिलहाल बलौदाबाजार जिला मुख्यालय में विधानसभा कसडोल, बलौदाबाजार और भाटापारा से आए ईवीएम मशीन ला रखे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।